चवंदा आहिनि त पुटु पढ़ियो त फ़र्दु पढ़ियो नियाणी पढ़ी त घरु पढ़ियो हिन कॉल ते जिन बि क़ौमनि अमल कयोसीं तरक़ी करे वियूं पर मली ज़िले में किसो उभतो आहे हिते कोई ॻोठ में हीअ मुंहिंजे पोयां तव्हां इमारत ॾिसो ॿ मंज़िल इमारत आहे जंहिंमें वीहनि खां वधीक कमिरा आहिनि हीउ गर्ल्स हाई स्कूल आहे जेको अञा ताईं कंप्लीट न थी सघियो आहे ॿ हज़ार यारहं खां शुरू थियो आहे ॿ हज़ार ॿावीह गुज़री वियो आहे पर इहो न, न थियो आहे इन सिलसिले में अचो त अॼु हितां जे रहवासियुनि सियासी समाज अॻाण खां पुछूं त मसलो तेरहं ताईं हिन जो कमु हलियो उनखां पोइ जो कमु बंदि ठेकेदार मूंखे फ़ोन कई त भई हाणे तुंहिंजी पघारु जेका आहे असां नथा ॾेई सघूं तुंहिंजो अख़लाकी फ़र्ज़ु बिल्डिंग जी हिफ़ाज़त करणु जेॾीमहिल कमु हलियो त पोइ असां तव्हांखे तनख़्वाह वग़ैरह ॾींदासीं उनखां ठेकेदार जो राब्तो बि न आहे ऐं ब वक़्तनि हिते इंजीनियर वग़ैरह ईंदा रहंदा बाक़ी ठेकेदार जेको आहे इहे लफ़्ज़ चई जेको आहे आयो

इन ते अमल कोन्ह करायो न ई ते कमु कराइण जी वॾी बीहारिशु कराई रिक्वेस्ट कयूं त एम एन ए जिन जाम अब्दे करीम साहिब सां इहो फेडरल गवर्नमेंट आहे इन कम खे वरी जारी करे जेसिताईं असांजा जेके नियाणी परेशान आहिनि उनखे निपण लाइ असांजो हिकिड़ो मौक़ो फराम थिए ईअं त कोई गोठ जा इलाही इशू आहिनि हिते पाणीअ जो बि मसइलो आहे सेवरेज जो बि आहे असांजो जेको भरिसां हिकिड़ो टैंकी टहियल आहे उहो बि जुड़े पई नाइंटी टू में टहियलु आहे अञा ताईं हुनजो मुकमलु कोन्ह थियो छटीह हज़ार जी आबादी असांजे पंहिंजे बाराडी, ऐं क़ायदाबाद ॿियनि पासनि खां हुन जो मिसाल तव्हांखे आउं ॾेई सघां थो वली महम्मद ॻोठ में जेको स्कूल आहे हुते बि असां खां वधीक हिन एरिया खां वधीक ॿार जा क़ायदाबाद मारवी घोट शाह लती अलाए किथे किथे जा अचनि था असांखे बि रिक्वेस्ट कंदा नवां जो इलाइक़ो आहे असांजे ॿारनि खे दाख़िला ॾियारियो सो हीउ जेको आहे असां हिनखे हीअं न ॾिसूं त हीउ कोई ॻोठु या शाली पाड़ा खे बेनिफिट आहे गवर्नमेंट खे अर्ज़ु कयां थो त असांजी न्याणियूं दरपदर आहिनि असांखे रिक्वेस्ट आहे गवरमेंट खे त असांजा स्कूल मुकमलु कयो वञे असां न्याणियूं दरपदर न थियनि हिते मारवी ॻोठ खां वठी जाम कंडे

ऐं गवरमेंट जेको असांजी जे टैक्स जा पेसा खणी ईअं इलाही इमारतूं ठाहे छॾे था ॾियनि के कंप्लीट ई कोन थियूं थियनि त अॻु में भुरी थी वञनि जेकॾहिं हिन स्कूल खे फौरी तौर ते बहाल कयो वेंदो तयारु कयो वेंदो त हितां जूं नियाणियूं पढ़ी पवंदियूं हितां जूं न्याणियूं पढ़ी पवंदियूं त ज़ाहिर आहे उन्हनि खे कंहिं न कंहिं गवर्मेंट या प्राइवेट सेक्टर में जॉब मिलंदो तव्हां हितां जे शागिर्दनि सियासी समाज अॻुवाणी ख़्यालु ॿुधा संदन मुतालबो आहे त नियाणियुनि जे हाई स्कूल जो कमु फौरी तौर ते मुकमल करे तइलीमी अमल शुरू कयो वञे सामी मेमण केटीएन न्यूज़ मलीर